हाँ, हमनी के बिहार में मुखिया सरपंच जी से हनु कि बिहार में दारू चालू हो गईल बा। ठीक बानू, हमरा यही कहे के बल बाटे कि लालू जी से निवेदन बा कि बिहार में दारू जल्दी से जल्द बंद कराई, आ नहीं तो लोग के जौन बा कि सुनतानी लालू जी से निवेदन बा कि हमरे बिहार में यहाँ पचन के दारू चलवा के आ यहाँ के लोग के दारू पिवा के, बिहार के लोग के दारू पिया के जी, सुनतानी लालू जी पूरा वोट रउआ ले लेतानी। केहू चिमनी पे ढहल रहता त केहू रोडे पे ढहता त केहू घर में ढहता त केहू मेहरारू के खूब कूटता दारू के पियाई में। हमरा से इहे निवेदन बा लालू जी से कि बिहार में दारू बंद कराई। आ बिहार से लोग भागल यूपी में चल आवत बानू, तो हमरा ई साथ नइखे देखी के कि दारू दारू जियला के आधार बा, दारू पियला के आधार बा। जीवी लोगवा से कहेले अंगूर, लालू जी से ये गुहार बा, लालू जी से ये गुहार बा। तो सुनतानी लालू जी, रउआ जल्द से जल्द बिहार में दारू बंद कराई आ ताड़ी चालू कराई। हमहू पी के बर्बादे बानी, मुखिया सरपंच के बाती में आके आज का कहिए लालू जी।